कोमकल्याणो मया सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते वीर्य संबोधंगो कोमकल्याण मया सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते भीति संबोधंगो कोमकल्याण मया सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते पश्यति संबोधंगो कोमकल्याण मया सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते समाधि संबोधंगो कोमकल्याण मया सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते उपेक्षा संबोधंगो कोमकल्याणो सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते कोमकल्याण सप्त संबोधंगा मया सम्मतः भाविता बहुलीकता अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तन्ति तग्ग भगवा भोजंगा तग्ग सुगत भोजंगाति इतमोच भगवा आत्मनो आयस्मा महामोगल्यानो भगवतो भासित अभिनंदे होता इसायस्मा महामोगल्यानो तथापयिनो तायस्मतो महामोगल्यानो कल्याणस्य आपादो अहोसीति एतेन सत्यवाच्येन सोतुते होतु सप्पदा एतेन सत्यवाच्येन सप्परोगो विनाशतो एतेन सत्यवाच्येन होतु ते जय मंगल एवं मे सुतं एकं समयं भगवा राजकये विहरति वेलोवने कलन्दकनिवापेतेन कोपन समयेन भगवा भाविको दिदोकितो बल्लगिलानो हतको आयस्म महातुन्दो सायन्न समयं तेन भगवा तेनोपसङ्गमी उपसङ्गमित्वा भगवता अभिवादित्वा एकमन्तं निसिन्नो को आयस्मन्त महातुन्दं भगवा एकलोक पठितं सखिवेदन्ते भोजंगा भगवता सम्मतः भाविता बहुलीकता अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तन्ते कतमे सति संबोधंगो भवन्ते भगवा सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय नमस्ते बाबू निब्बानाय संवर्तते धम्म विजय संबोधंगो भवन्ते भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते वीर्य संबोधंगो भगवता सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते भीति संबोधंगो भवन्ते भगवता सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते पश्यति संबोधंगो भवन्ते भगवता सम्मतः भावितो बहुलीकतो अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवर्तते समाधि संबोधंगो भवन्ते भगवता सम्मतः संबोधाय निब्बानाय संवर्तते उपेक्षा संबोधंगो Hello guys, this is Bhagwan Buddha. Yes, this is Bhagwan Buddha. Hello guys. Hello guys. Gautama Buddha. भाविता बहुलीकता अभिज्ञाय संबोधाय संवर्तन्ते